जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों मीता, वो अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ। त पहनो। चलो पहनो। पहले ले ले तो। हाँ, अन्नू, स्कूल में आज काय करबे? होली खेल। हाँ, अउ पिछले साल के नया कपड़ा ल एकदम गंदा करे, झूल पहन के नहीं जाते? हैं? फरिया बना दे आज। ले ले खा। आज स्कूल में खेलाई है एकदम, तो नहीं जाता स्कूल। हमर बेटा जात हे, होली खेल के आही। अबे ते कहाँ जात हे बाबू? ते कहाँ जात हस? आहा, नया चप्पल, नया जूता। ओहो, नया जूता, नया सैंडल, बाबा रे। भैया, देखना कैसे जोक्कड़ बन के आएगा। देखना, अभी ऐसे दिख रहा है और स्कूल से आने के बाद देखना कैसे दिखेगा, पूरा बुका जाएगा। ना बेटा, ले चल जा, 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 जल्दी खा जा, गाड़ी आ जाथे, चल। बिना नहाए जाना रहितिस। हाँ, त नाक नहाए रहितिस। ले बेटा, आ कहूँ नहा लेबे, होली खेले बर। नहीं, कतका ठंडा है वहाँ। हाँ, पूरा पोतही आज तो तोर फ्रेंड्स मन। चल जा, कलर ले लेबे बेटा, हैं? 100 रुपया के लूँ। 100 रुपया कलर ला कैसे करबे? चल, मैं जाता हूँ। वही तो। हट। ज्यादा बुकाबे मत, देख के खेलबे, नाक कान ला बचा के। पैसा ल पकड़े हस? नहा डरेस बेटा? नहीं नहाया आज? नहीं नहाया आज? नहीं नहाया आज ना? अंशु, बता ना, नहीं नहाया आज ना? बता ना जी, नहाया आज कि नहीं नहाया आज? हैं? नहा, कौन नहाइस बाबू? पापा। पापा? नहीं नहाया आज। नहीं नहाया आज ना? अंशु, या दादा, बाबा जोगी बनत हे। बाबा जोगी बनत हे बाबू हा। बाबा जोगी, बाबा जोगी बनत हे। नहा डरेस बेटा? नहीं नहाया आज? नहीं नहाया आज? नहीं नहाया आज? कौन नहाइस हे? पापा। पापा नहाइस हे? वही कौन हरे? ले जय जोहार कह दे। जय जोहार कह दे, जय जोहार कह दे तो। जय जोहार। वहाँ लोहा टीना शीशी बाटल वाले आए हे। ले ना जी, जय जोहार कही ना। अंशु, ले ना, जय जोहार कह दे। जय जोहार कह दे। जय जोहार। हमर बाबू नहा के हो गे रेडी। कौन नहाइस? पापा नहाइस बेटा? चला मालिश कर, मालिश। हमर बेटा बहुत जोगी। बेबी बन तो, बेबी। बेबी कैसे बनथे बाबू? बेबी। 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 ओ डोडो। ओ बेबी। नोनी बन जा, नोनी। नोनी, नोनी। नोनी बन जा, नोनी। नोनी, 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 बेबी। बेबी नोनी, पहिन ले ओला। हाँ, वैसे पहिन ले, हाँ, ऐसे पहिन ले। बेबी, ए बेबी, बेबी, तेल लगाओ, बेबी को तेल लगाओ, बेबी को तेल लगाओ। बाबू, गिर जाओगे, नीचे उतरो, नीचे उतरो, नीचे। बॉडी लोशन लगाएंगे। बॉडी लोशन कहाँ है? बॉडी लोशन कहाँ है आपका? कहाँ है? लाओ। पानुमी, पानुमी, मम्मी पानुमी। बेटू पानुमी। एक बार फिर संगवारी हो, आप मन के लिए एकदम जबरदस्त ब्लॉग वीडियो लेके आए हैं। पूरा ब्लॉग में बने रहू संगवारी हो, बहुत ही मजेदार होने वाला है आज के ये ब्लॉग वीडियो है। तो संगवारी हो, होली ह आने वाला है और अभी पूरा मार्केट ह हो गए सज धज के तैयार संगवारी हो। तो चलो चलथन सीधा शॉपिंग में संगवारी हो, और आप मन ला घुमाथन और खुद भी घूमथन। तो चलो संगवारी हो, सीधा चलथन सिमगा। तो देखो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं सिमगा और आज के ब्लॉग बहुत ही जबरदस्त होने वाला है, एकदम गजब होने वाला है संगवारी हो। काबर के होली आने वाला है और होली में कैसे सजे है पूरा मार्केट है, तो आप मन ला पूरा दिखाबो संगवारी हो। आज के धमाकेदार होने वाला है ब्लॉग ह। और ए तरफ देखो संगवारी हो, हमन खरीदारी करत हन जूता, चप्पल, सैंडल के। हमर साहब ह अपन बर जूता लेवत हे अउ संगे संग दोनों मोर बेटा बर भी जूता लेवत हे अउ महूँ ह अपन बर सैंडल देखत हव संगवारी हो। देखव का जबरदस्त रौनक हे मार्केट म संगवारी हो। त पूरा ब्लॉग आज के होने वाला है एकदम जबरदस्त, पूरा वीडियो में बने रहू संगवारी हो। त पूरा चलो वीडियो में बने रहो संगवारी हो, एंजॉय करो ये होली के स्पेशल शॉपिंग ब्लॉग ला संगवारी हो। संगवारी हो, एक दुकान म सैंडल ला देखत रहे हव, त पसंद नहीं आइस, त फिर मैं दो चार ठो दुकान घूमे संगवारी हो, एको ठन मोला पसंद नहीं आवत हे, त मैं बेमेतरा से खरीदूँ। अउ अभी सैंडल ला नहीं लेवत हे संगवारी हो, त मोर हस्बैंड ले चुके, अपन बर जूता लिसे, अउ छोटे बाबू बर जो है वो सैंडल लिसे। त अभी अउ चलथन संगवारी हो, आगे ब्लॉग में बने रहू। अउ का कुछ देखाहूँ आप मन ला, देखव कतेक सुग्घर सजे हे होली म सिमगा के मार्केट ह संगवारी हो। देख सकत हव चारों तरफ रंग गुलाल, पिचकारी वगैरह सब ह बेचावत हे, त पूरा ब्लॉग बने रहू। अउ एमेर हमन ह खरीदबो संगवारी हो, चना बूट खरीद डरे हन। अब चलथन सीधा किराना के दुकान म संगवारी हो, उहाँ लेबो हमन ह खरीद डरे हन संगवारी हो, जूता, चप्पल, सैंडल। अउ अभी हमन चलत हन संगवारी हो किराना के सामान, काबर के होली नजदीक हे, अउ ऐसे म तिहरा सामान नहीं लेबे त कैसे बनही संगवारी हो। त अभी हमन खरीदारी करबो। अभी खड़े हन राशन के दुकान म संगवारी हो, त एती हमन ह पर्ची ला बना के छोड़ दे रहे हन अउ सामान ला निकाल के रखे हे, त जल्दी जल्दी हमन ह ये सामान ला पकड़बो अउ फिर घर चलबो संगवारी हो। त आगे वो अपना पूरा ब्लॉग में बने रहू संगी हो। अरे ना। त संगवारी हो, हमन ह कपड़ा दुकान घलो गे रेहन कपड़ा खरीदे बर। ओकर बाद संगवारी हो, हमन गे रेहन थोड़ा से सोना चांदी के दुकान म मोर पायल ला बदले बर। त चलो सीधा चलथन अउ घर म दिखाथन कि आप मन ला का का खरीदे हन संगवारी हो। त पूरा ब्लॉग म बने रहू। बर ब्लाउज पीस ले हव, ये नेट के हरे संगवारी हो। त मोर साड़ी के मैचिंग ले हव, ओकर ब्लाउज खराब हो गिस त। अउ आप मन ला देखावत हव एमा का हे तेला। एमा संगवारी हो हवय मोर पायल, अउ पुराना हो गिस, टूट गिस, तेला बदले हव। त चलो देखात हव एकर कैसे हे तेला संगवारी हो। त संगवारी हो, ये हरे मोर पायल, टूट गिस संगवारी हो, त वो पहनत नहीं बनत रहिस हे, त ओला बदल के मैं ह अपन बर नवा पायल ले हव। कमेंट करके बताओ संगवारी हो कैसे हे। ये हरे नवा पायल, डेली यूज के लिए ले हव संगवारी हो एला। अभी चलत हे इसने वाला पायल, फैंसी पायल ह। तो चलो संगवारी हो, बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो मिलहूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो। बहुत जल्दी संगवारी हो होली के ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही, त पूरा ब्लॉग में बने रहू। अभी से हमर चैनल ला सब्सक्राइब कर दे रहो संगवारी हो। अउ किराना के सामान ला अभी मैं ह जमाहूँ संगवारी हो। वैसे भी होली अभी एके दो दिन बचे हे, त चलो बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगवारी हो।